السلام عليڪم. اڄ کان مان هڪڙي نئين سيريز شروع پئي ڪيان، cards making, greeting cards making. ٺيڪ آ، آج سي مين ايڪ نئي سيريز شروع ڪر رهي هون ڪرافٽس ڪي، جس مين مين ڪارڊز بنانا سکائون گي، گريٽنگ ڪارڊز جو هم سالگره پي، عيد پي، ڪسي ڀي خاص موقعي پي ايڪ دوسري ڪو ديتي هين. ڪجهه ماڻهن جو خيال آهي ته هاڻي ڪارڊز جو زمانو نه رهيو آ، ماڻهو فون تي هڪ ٻئي کي ميسيجز ڪري ٿا ڇڏين. اهو ٺيڪ آ، ماڻهن کي آساني ٿي وئي آ، پر سچي ڳالهه اها آهي ته ڪارڊز جي اهميت گهٽ نه ٿي آ اڃا تائين. ڏيڻ واري کي به اوتري خوشي ٿئي ٿي ۽ وٺڻ واري کي به اوتري خوشي ٿئي ٿي. ۽ لوگ ڪهتي هين ڪي ڪارڊز ڪي اهميت ڪم هو گئي، اب تو فون پي ميسيجز پي يا ڊجيٽل ڪارڊز جو ايڪ دوسري ڪو ڀيج ديي جاتي آن لائن، وہ ٺيڪ هي، ليڪن يي جو ڪارڊز جو هماري هاٿ ڪي بني هوئي ڪارڊز، ان ڪي اهميت اپني جگه موجود هي. جب هم ڪسي ڪي ليي ڪارڊ بناتي هين، اس ڪا مطلب هوتا هي ڪي اس آدمي ڪي ڪوئي اهميت هي هماري زندگي مين، تبهي تو هم اتني محنت ڪر رهي هين. تو مين يي ڪارڊز بناتي رهتي هون اور يي مين سيل ڪرتي رهتي هون بهت ساري شاپس پي، اور ڪب جب مين ايگزيبيشن ڪهين لگاتي هون تو اس مين رکتي هون، اور الحمدلله ميري تو ڪارڊز آرام سي سيل هو جاتي هين. ته سڀني کان پهريون مان توهان سان ڪجهه ڪارڊز شيئر ڪيان ٿي. هي ڏسو، هن تي هيء ڀرت ڀريل آ، ڪراس اسٽچ، اس پي امبرائڊري ڪي هئي، ڪراس اسٽچ امبرائڊري ميري بيٽي ني ڪي هي، ڪارڊ مين ني بنايا هي. اوپر آپ ديک سڪتي هين سيليبريٽ. اب سيليبريٽ ڪيا، جو ڀي، چاهي امتحان ۾ ڪاميابي هي، ڪوئي سالگره هي، ڪوئي ڀي خاص دن هي. يي ديکين يي ڪارڊ ڪس قدر خوبصورت لگ رها هي. يي ڪارڊ هي ڏسو، هي مختلف ڪارڊز جيڪي مون ٺاهيا آهن. ماشاء الله منهنجي ڪارڊز جي ڏاڍي اهميت هوندي آهي. هن تي به ڀرت ڀريل آهي، ٺيڪ آهي. مٿي لکيل آهي پارٽي، پارٽي امتحان ۾ پاس ٿيڻ جي پارٽي، ڪنهن جي شادي جي خوشي جي، ڪنهن جي پيدا ٿيڻ جي خوشي ۾ سالگرهه جي پارٽي ٿي سگهي ٿي. هي هڪڙو ٻيو پارٽي، ٺيڪ آ. ان تي به هي جيڪو ايپل ٺهيل آ، اهو ڪراس اسٽچ آ، ڀرت آ، هي امبرائڊري ڪيا هوا هي اس پي. يي ديکين ڦولون ڪي اوپر يي پرلز لگي هوئي هين، it's your D. هي ڏسو ڪيڏا پيارا ٿا لڳن. اچھا، ايڪ وقت تھا جب ھم يي ڪارڊز شيلف مين سجاتي ٿي، عيد پي بهت ساري آ جاتي ٿي، ڪسي ڪي سالگره پي آ جاتي ٿي، يا ھم دروازون پي ڪمرون ڪي لگاتي ٿي، ٽيبل پي رک سڪتي ھين، تو ان ڪي اھميت تو ڪم نھين ھئي نا. اور يي ھاٿ سي بني ھوئي ڪارڊز جو ھين وو ايڪ آرٽ ڪا شاھڪار ھين. هي ڏسو، سو هي ڪارڊز آهن جيڪي مختلف وقتن تي مان ٺاهيندي رهان ٿي، ۽ اڄ هي منهنجو فرسٽ پارٽ آ، پهريون پارٽ آ، آج هي پهلا پارٽ هي اس سيريز ڪا، جس ۾ مين آپ ڪي ساٿ شيئر ڪرون گي مٽيريلز ڪي ڪس ڪس چيز سي ڪارڊز بنائي جاتي هين. اڇا، مين جو ڪارڊز بناتي هون وو بهت بڙي نهين هوتي، زياده تر يي سائيز هي، يي آپ ديک سڪتي هين. ٺيڪ هي، اس سي بڙي بنائين گي تو مزا نهين آئي گا. ڪارڊز ڪي ڪٽنگ ڪيسي ڪرني چاهيي، پهلي بات تو يي ڪي آپ اسڪيل سي ناپ ڪي ان ڪو ڪاٽ سڪتي هين، ٺيڪ هي، اگر نهين تو جو پراني ڪارڊز آپ ڪي پاس موجود هون اس ڪو رک ڪي ٽريس ڪر لين. ٺيڪ آ، ڪارڊ ڪٽڻ جي لاء توهان اسڪيل سان ماپي ۽ ڪٽي سگهو ٿا ٽريس ڪري، يا وري جيڪي پراڻا ڪارڊز پيل هجن اگر ته انهن کي رکي توهان ٽريس ڪيو. هي ڪجهه منهنجا ڪٽنگ ٿيل آهن ۽ هي به توهان ڏسي سگهو ٿا. هن جي ڊزائين کي ظاهر ڪرڻ لاء مان هي بليڪ هيٺان ڏيان ٿي، هي ڪمپليٽ ناهي ته هي ڪجهه ڪٽنگ ڪري مون رکيا آهن. اڇا، هاڻي مٽيريلز مان توهان سان شيئر ڪيان ٿي ڇا مان ٺاهجن ڪارڊز. هي ڪهڙو پيپر آ؟ هي ڪارڊ شيٽ آ، جيڪا اسان وٽ عام مارڪيٽ ۾ چارٽ شيٽ جي نالي سان ملندي آ. گهڻو ڪري اسڪولز ۾ اسان اهي چارٽ استعمال ڪندا آهيون، ڪلرڊ چارٽ پيپر، جو ڪي عام طور پي همين بڪ اسٽال سي مل جاتا هي. عام طور پي يي اسڪولون مين هم اس ڪو يوز ڪرتي هين، اسڪول مين استعمال ڪرتي هين. تو يي ٿڪ جو چارٽ ڪي شيٽ هي، بيس همين يهي چاهيي هوتي هي ڪوئي ڀي ڪارڊ بناني ڪي ليي. يي ڪجهه شيٽس مين آپ ڪو دکا رهي هون. يي ميري پاس بهت هوتا هي اس طرح ڪا مٽيريل، ڪيونڪه مين بازار جب ڀي جاتي هون مين اس طرح ڪي چيزين ڍونڍتي هون. يي آپ ديک سڪتي هين مختلف رنگون مين، ڪجهه پرنٽيڊ هين، ڪجهه پلين هين. يي ٿڪ ڪارڊ شيٽ هي ايڪ، جس ڪو آپ ڪلرڊ چارٽ شيٽ ڪي نام سي بازار سي لي سڪتي هين. ميرا خيال هي يي 30 35 روپي ڪي ايڪ بڙي شيٽ آتي هي. يي ميري پاس ڇوٽي پيسز هين، اس بڙي شيٽ مين سي ايسي 4 نڪلين گي. ٺيڪ آ، چارٽ شيٽ جيڪا آهي رنگين دڪانن تان ملي ٿي، پرنٽيڊ هتي نه ٿيون ملن، پرنٽيڊ يهان پي نهين ملتي هين. यहाँ पे सिर्फ प्लेन मिलती हैं। तो ये प्रिंटेड जो हैं ये मैंने या तो यहाँ पे कुछ शॉप्स पे, बड़े स्टोर्स पे बाहर की चीज़ें मिल जाती हैं, उसमें मुझे प्रिंटेड पेपर्स मिलते हैं, या किसी से कह के मैं बाहर से मंगवाती हूँ। आजकल तो आप ऑनलाइन बहुत कुछ मंगवा सकते हैं। ये कुछ पेपर्स हैं मेरे पास, इसको भी आप देख सकते हैं। ये शीट, इसको ज़्यादातर मैं बॉक्सेस बनाने के लिए यूज़ करती हूँ, तो जब बॉक्स बनाऊँगी तब मैं आपको वो उसका तरीका भी शेयर करूँगी। आप इसमें देखें कि मेरे पास ये शीट्स, ये प्रिंटेड कलर्ड जो है शीट्स भी हैं, ठीक है। तो ये इस तरह का मटेरियल, और ये सिर्फ मैं शेयर ये करें कि किस किस चीज़ से आप बना सकते हैं। ये मेरे पास कुछ बहुत अच्छे थिक ये पेपर्स हैं, ये ज़्यादातर स्क्रैप बुकिंग के लिए मिलते हैं। ये इस पर देखिए, इसके ये लेसेस और धागे भी मुझे इसके साथ मिले थे मैचिंग। और इसके अलावा इसमें हर जो है कलर, हर डिज़ाइन, इसमें बहुत सारे जो है रंग हैं, ठीक है। उन खां सवाइ कुझु ॿिया पेपर्स आहिनि। ही ॾिसो, ही मूंखे हीअं हिन बुक जी शक्ल में मिलिया आहिनि। ये ऐसे मुझे इस बुक की शक्ल में मिले, जिसमें कुछ पे ग्लिटर लगा हुआ है। इसमें से ये मैं निकाल के शीट्स यूज़ करूँगी, ठीक है। इसके दोनों तरफ प्रिंट है, जो साइड मुझे ज़्यादा अच्छा लगेगा उसको मैं यूज़ कर लूँगी। त ही ईअं मुख़्तलिफ़ प्रिंट्स जा। ऐं अच्छा, ही मूंखे ईअं कीअं था मिली वञनि, छो त मां हर वक़्तु ॻोल्हींदी रहां थी, हर वक़्त मैं सर्च करती रहती हूँ। जब भी जाती हूँ मैं इस तरह की चीज़ों की तरफ एक चक्कर ज़रूर लगाती हूँ, तो हर दफ़ा मुझे कोई नई चीज़ मिल जाती है। त ही आहे मूं वटि जेका अहिड़ा पेपर्स आहिनि। उन खां अलावा ही आइडियाज़ ॾियण जे लाइ मां शेयर कयां थी। ही ॾिसो, ही एनवलप्स मूंखे मिलिया, जेके ही गोल्डन प्रिंटेड, इहे मूं वरिता आहिनि। मां हिन खे एज़ एनवलप यूज़ न कंदमि, बल्कि मां हिननि खे कटे कटे कार्ड्स ते हणी यूज़ कंदमि। उन खां सवाइ असां वटि ही सिंपल A4 coloured papers आम हूंदा आहिनि, ठीक है। A4 coloured papers ये भी सारे रंगों में मार्केट में दस्तयाब हैं, जिस तरह की आप लेना चाहें। एक से एक हसीन कलर इसमें मौजूद है। ये जैसे जैसे मैं यूज़ करूँगी, जैसे जैसे हम अपनी इस सीरीज़ को आगे बढ़ाएंगे, आप देखते जाएंगे कि कौन सी चीज़ का क्या इस्तेमाल हो रहा है। और अभी ये कल मैंने ये एक चीज़ बाज़ार से ख़रीदी है, ये बाहर के हैं, ये मार्केट में मुझे नज़र आ गए। ये 100 कार्ड्स कटे हुए हैं, ये साइज़ है, इसको हम डबल करेंगे तो ये साइज़ बन जाएगा। ये देखें ना, जो कहते हैं कि खुदा शकर खोरे को शकर दे ही देता है। त मां जॾहिं वेंदी आहियां बाज़ार, त मां अहिड़े पासे शयुनि ते ज़रूरु चकर हणंदी आहियां, त मूंखे मुंहिंजे मतिलब जूं शयूं मिली वेंदियूं आहिनि। जॾहिं शौक़ु हूंदो आहे न, त तव्हांजा सभई कम आसान थी वेंदा आहिनि। ऐं थोरी देरि पहिरियों मूं तव्हांखे हिकिड़ा प्रिंटेड कार्ड शीट्स ॾेखारिया, पर ही हाणे सेम उन्हनि ई प्रिंट्स में कागज़ आहिनि। ही 6x6, 6 6 inch जो स्क्वायर पीस आहे। हिन में तव्हां ॾिसो त मूंखे केॾो वॾो, ईअं सम्झो त हिकिड़ो ख़ज़ानो मिलियो आहे। इलाही इलाही सारा पेपर्स हिकिड़े हिकिड़े प्रिंट में हिन में आहिनि। त ही मां हिननि सां कार्ड जे मथां डिज़ाइनिंग कंदसि। ॾिसो केॾा बहितरीन कलर्स ॾिसो, हिननि जा प्रिंट ॾिसो, शेड ॾिसो, ठीकु आहे। त ही हिकिड़ी हीअ शइ थी वई। उन खां सवाइ स्टिकर्स, ही बि मां इतफ़ाक़ जी ॻाल्हि आहे, ही मार्केट वियमि, ही हेॾा सारा बॉक्सेस आहिनि मां वटि स्टिकर्स जा, तव्हां ॾिसी सघो था। ऐं इन में जेके आहिनि स्टिकर कीअं आहे, ही शीट आहे पूरी हीअं, ये स्टैम्प्स वांगुरु, टिकट्स वांगुरु, ये टिकट की तरह, स्टैम्प्स की तरह ये हैं कि इसको हम उतार के कटिंग करके कहीं भी लगा सकते हैं। इसका बॉक्स तो मैंने फेंक दिया, जगह घेरती हैं चीज़ें, ये मैंने रख दिया कि इसको कैसे कैसे हम यूज़ कर सकते हैं। इन्होंने ये स्टिकर्स बॉक्स पे लगाए हैं, फ्रेम पे लगाए हैं, मग पे लगाए हैं और यहाँ पे कार्ड पे लगाए हैं। तो वो चॉइस अपनी है, उहा पसंदि तव्हांजी आहे, उहो क्रिएटिव दिमाग़ तव्हांजो आहे, त तव्हां हिननि खे कीअं था इस्तेमालु कयो, किथे था लॻायो। उन खां सवाइ रिबन्स ही मां वठंदी रहंदी आहियां, छो त ही मां सिलाई बि कंदी आहियां, त ही मुंहिंजो सिलाई में बि यूज़ थी वेंदियूं आहिनि ऐं कार्ड्स ते बि रिबन्स ज़रूरु यूज़ थियनि थियूं। ऐं ही आहिनि वुडन कटआउट्स, लकड़ी के ये बने हुए हैं, ये बाज़ार में आराम से अवेलेबल हैं, ये भी कार्ड्स पे लगा सकते हैं। और इसके अलावा ये देखें, ये डिफरेंट शेप्स हैं। तो ये चीज़ है एक, और एक ढेर सारी मेरी ये स्टिकर्स, ये सब ने देखे हुए हैं, ये बाज़ार में मिलते हैं, ये सस्ते वाले, ये थोड़े महंगे वाले, ठीक है। ये सारे इस तरह के, ये देखें, ये पर्ल्स हैं, ये छोटे बड़े हर साइज़ में आ जाते हैं, तो जो आपकी रिक्वायरमेंट हो उस हिसाब से आप ले सकते हैं। इसी तरह आप ये देखें, ये बटन्स हैं जिसको इन्होंने नीचे ग्लू लगाया हुआ है। ये बहुत सारे, ढेर सारे ये मेरे पास स्टिकर्स हैं, ये देख लें। तो ये चीज़ें होती हैं और एक दफ़ा ले लेती हूँ मैं तो ये कई कई दिन चलती हैं। अब ये जैसे हैं, इस पर जो भी डिज़ाइन है वो मैं इसको ऐसे ही यूज़ नहीं करूँगी। कहीं पे मुझे ये सिर्फ पिंक एक नग चाहिए, कहीं पे मुझे छोटे वाले चाहिए, मैं तोड़ तोड़ के इनको अपनी मर्ज़ी से इस्तेमाल करती हूँ। त हे ज़रूरी कोन्हे जहिड़ी शिकिल में आहिनि उहिड़ी शिकिल में यूज़ कयो, त मां हिननि खे टोड़े टोड़े पंहिंजी मर्ज़ीअ सां इस्तेमालु कंदी आहियाँ। उन खां सवाइ ही मुंहिंजो हिकिड़ो बॉक्स आहे ख़ज़ाने जो, इसमें बहुत कुछ है मेरे लिए, तो बहुत ज़्यादा कुछ है। ये रिबन्स हैं, कुछ ग्लिटर वाली, कुछ साटिन की रिबन्स हैं, और इसमें आप देख सकते हैं कि मैंने क्या क्या कुछ जमा किया हुआ है। ये टुकड़े चार्ट शीट के बचे हुए, जो भी मैं कटिंग करती हूँ, जो पीसेस बच जाते हैं वो मैं इसमें अपने डब्बे में रखती जाती हूँ। ये भी वक्त के साथ साथ मैं आपको दिखाऊंगी कि ये कैसे काम आती हैं इस तरह की चीज़ें, ठीक है। उसके अलावा ये इस तरह के स्टिकर्स, ये वाले, ये एक पुराना कार्ड, ये दूसरा पुराना कार्ड जो आते हैं हमारे पास शादियों में, किसी में बहुत अच्छा कागज़ होता है, बहुत अच्छा पेपर होता है, उसको मैं रख लेती हूँ। ये भी किसी कार्ड में से मैंने कटिंग किया है, कितना अच्छा लग रहा है ये, ठीक है। इस तरह ये कार्ड्स, ये सॉरी स्टिकर्स आम से हैं, बाज़ार में अवेलेबल हैं, ये है मेरे पास, ठीक है। इसके अलावा इस तरह की रिबन्स, ये रंगीन मिलती हैं डेकोरेशन के लिए, और ये कार्टून वाली रिबन्स, इसको हम आराम से लगा सकते हैं। और बहुत कुछ है मेरे इस डब्बे में, ये देखें, ये इस तरह की चीज़ें, स्टार्स छोटे बड़े, स्नो फ्लैक्स हैं, ये ABC alphabets हैं कटिंग किए हुए। अच्छा, कुछ इस तरह की रिबन्स सिलाई में करती हूँ तो ये कपड़ों में से ऐसी बच जाती हैं, हे बचंदियूं आहिनि अहिड़ियूं कपिड़नि मां सिलाई कयूं था जॾहिं, त उहे जेके बि मूंखे अहिड़ियूं लॻंदियूं आहिनि त ही सुठियूं आहिनि, मुंहिंजे हिन में कमु अची वेंदियूं, उहे मां रखंदी आहियाँ। ऐं ही रिबन्स आहिनि आम बाज़ार में मिलनि थियूं, कार्ड्स ठाहिण ते ही तमामु यूज़फुल हूंदियूं आहिनि। ऐं उन खां अलावा ही ॾिसो, ही मुंहिंजो नंढड़ो बॉक्स भरियल आहे रिबन फ्लावर्स, रिबन के जो बने हुए फूल हैं, ये भी अक्सर मैं लगाती रहती हूँ। ही रिबन जा ठहियल गुल अक्सर मां इहे बि कार्ड ते हणंदी आहियाँ, इन करे इहे बि हिन में पयल आहिनि। ऐं अहिड़े टाइप जा नग, इस टाइप के प्लास्टिक के ये डिफरेंट शेप्स में आते हैं, डिफरेंट कलर्स में, अलग अलग डिज़ाइन, अलग अलग रंग, ये आप कार्ड्स पे लगा सकते हैं। और इसके अलावा ये मेरे पास हैं सिलाई से बची हुई लेसेस, ये देखिए, ये इतने इतने से टुकड़े बच जाते हैं जब हम कपड़े सी रहे होते हैं, ये देख लें, ये छोटे छोटे टुकड़े हैं। ये इतना सा भी एक बच गया, ये रखा है, ये आप देख सकते हैं। तो ये मतलब ये है कहने का कि ज़रूरी नहीं कि आप सारा का सारा सामान मार्केट से ले आएँ, ज़रूरी न आहे तव्हां सॼो सामान मार्केट मां वठो, तव्हां घर में ॾिसो छा थो बचे, काई अहिड़ी शइ आहे यूज़फुल, का अहिड़ी नाज़ुक सुहिणी शइ जेका तव्हां रखी हुजे बचियल, उनखे तव्हां इस्तेमालु कयो। ये हीअ लेस आहे ग्लिटर वारी, इहे कार्ड ते सुठी लॻंदी। ऐं हीअ ॾिसो, हीअ नंढा नंढा हीअं टुकड़ा मुंहिंजी धीअ मूंखे भरे ॾींदी आहे, जिन सां मां कार्ड्स ठाहींदी आहियाँ, ठीकु आहे न। हीअ ॾिसो, हीअ चार सूतीअ ते हुन नंढा नंढा भरिया आहिनि, हैप्पी बर्थडे लिखियलु आहे हिन में, त इहे मां आराम सां हणंदी आहियाँ। इहो इस्तेमालु मां तव्हांखे सेखारींदसि त इहे शयूं असां कार्ड्स में कीअं था हणी सघूं। हीउ मुंहिंजो बॉक्स आहे, हीउ A4 paper जो ख़ाली थियल डॿो, उन में कुझु शयूं मूं रखियूं आहिनि। हीउ ॾिसो पेपर, हीउ कागज़ आहे, हीउ फॉइल न आहे पर फॉइल जो लुक ॾिए थो, हीउ पेपर आहे। हीउ हिकिड़ो ॾाढो सुहिणो पेपर हुयो जेको थोरो चमके पियो, शाइनिंग वारो थोरो हो, ॾिसो मां हिनखे बि ॿधी रखियो आहे। हीअ हिकिड़ी शइ ॾिसो त मूं हिनखे कपिड़े जी टुकड़ीअ सां ॿधो आहे, इसको मैंने रबर बैंड नहीं डाला क्योंकि रबर बैंड टाइम के साथ फिर चिपक जाता है, ख़राब हो जाती हैं चीज़ें। ये देखें, ये किसी कपकेक में से छोटे से दो निकले थे, ये भी रखे हुए मैंने कि ये कहीं पे भी काम आ जाते हैं। फिर ये मेरे पास स्टिकर्स हैं, A4 papers के बचे हुए बेहिसाब टुकड़े, छोटे बड़े, जैसे अगर मैं इनमें से पंच करके डिज़ाइन निकालती हूँ तो ये बच जाते हैं, ये मैं रख लेती हूँ, ये बाद में मुझे काम आ जाते हैं। ये देखिए इसमें से पंच करके मैंने ये डिज़ाइन निकाला हुआ है ट्री का, ठीक है। तो दिखाने का यही मकसद है कि ज़ाया नहीं करें कुछ भी, छोटे से छोटी चीज़ को भी आप संभाल के रखें, वो कुछ भी काम आ सकता है, वो आपके आइडियाज़ पे डिपेंड करता है। मां जॾहिं कमु करण वेंदी आहियां त आइडियाज़ माशाल्लाह ईअं ईंदा आहिनि जो मूंखे पोइ हर शइ जी उन में ज़रूरत पवंदी आहे। उसके अलावा इस तरह के पेपर्स, जैसे मैंने आपको रंगीन कागज़ दिखाए बहुत सारे, अगर यहाँ नहीं मिलते तो ये जो होते हैं रैपिंग पेपर्स तो मिल जाते हैं ना, वो हर डिज़ाइन में हर कलर में। इसमें एक छोटा पीस मैंने बचा के रखा हुआ है, ये आप देखिए गोल्डन प्रिंटेड कितना खूबसूरत है, इसको मैं कार्ड्स पे यूज़ करूँगी, बनाए भी हैं मैंने इससे कुछ। तो इस तरह से अगर आपको जो है रंगीन कागज़ नहीं मिलते, प्रिंटेड पेपर्स नहीं मिलते, तो आप इनको यूज़ करें रैपिंग पेपर्स को। अब ये देखें, ये डिफरेंट शीट्स हैं मेरे पास, ये कागज़ है, ये रैपिंग पेपर हैं जो गिफ्ट्स पे हम रैप करते हैं इनको, ये है मेरे पास। या ये, इसको भी मैंने धागा बांधा हुआ है, रबर बैंड नहीं डाला। ये देखें इस पे ये गिफ्ट्स और केक्स बने हुए हैं, तो ये कैसे मैं कटिंग करके इनको यूज़ करती हूँ कार्ड्स पे, ठीक आहे। इहो मां तव्हांखे तरीक़ो सम्झाईंदमि त हीअ जेके रैपिंग पेपर्स आहिनि जेके असां गिफ्ट ते वेड़ींदा आहियूं, उन में बि जेके सुहिणा सुहिणा डिज़ाइन हूंदा आहिनि उहे असां कटिंग करे ऐं मुख़्तलिफ़ शयुनि ते इस्तेमालु करे था सघूं। अच्छा, इन्हनि खां अलावा कुझु टूल्स आहिनि जेके तमामु ज़रूरी असांखे कार्ड मेकिंग जे लाइ खपनि। ये मेरा एक बॉक्स है मेरा टूल्स का भरा हुआ, पेपर कटर, क्योंकि बहुत से डिज़ाइन ऐसे होते हैं जो बीच में से हमें कटिंग करके निकालने होते हैं, ठीक है। तो ये पेपर कटर चाहिए हमें। अच्छा, उसके लिए एक कटिंग बोर्ड ज़रूरी है। मेरे पास ये मैंने सेट लिया था पूरा, ये वेजिटेबल कटिंग बोर्ड है, उनमें से एक जो है वो मैंने अपने पेपर वर्क के लिए रख लिया। त जॾहिं असां ही कटर सां कमु कंदा आहियूं न, त असांखे अलॻि सां हिकिड़ो बोर्ड हुजणु खपे, न त कंहिं टेबल वग़ैरह ते तव्हां कटियो त उनजो सत्यानाश थी वेंदो, उस पर स्क्रैचेस आ जाएंगे, ख़राब हो जाएगा। जैसे बोर्ड की आप हालत देख रहे हैं, ये पेपर कटर से निशान पड़ गए। तो अगर आप बोर्ड पे नहीं करेंगे, किसी टेबल पे किसी और सरफेस पे करेंगे तो उसका भी यही हाल होगा। तो बेहतर है कि एक हमें अलग से बोर्ड होना चाहिए, एक कैंची होनी चाहिए पेपर कटिंग के लिए अलग, छो त कागज़नि कटण जे लाइ कैंची जो धार हुजणु ज़रूरी आहे। कपिड़े वारी कैंची सां अगरि तव्हां कागज़ कटींदव त उहा बिल्कुलु ई बर्बादु थी वेंदी। हीअ स्टेंसिल आहे, कोई बि शेप तव्हांखे अगरि खपे त तव्हां ट्रेस करे कटे सघो था। ऐं हीअ पंच आहे हिकिड़ो, हिकिड़ा पंचिंग मशीन तव्हां ॾिठी हूंदी जंहिंसां असां ऑफिस जा कागज़ या अहिड़ा टाइप जा फ़ाइल में हणंदा आहियूं, पर हीअ सिंगल पंच आहे हिकिड़ो, ठीकु आहे। त अहिड़ा इलाही क़िस्मनि जा मिलंदा आहिनि, हिन में ई जमा थींदा आहिनि हेठि हिन जी कटिंग उहा कढिबी आहे, हिन सां हिकिड़ो पंच करण जे लाइ हीअ हिकिड़ो टूल आहे। ऐं उन खां अलावा ॿिया बेशुमार मूं वटि हीअ पंचस आहिनि। हीअ हार्ट वारो पंच आहे ऐं हीअ बॉर्डर वारो आहे, हिन सां बॉर्डर कटिंग थींदी, इहो मां तव्हांखे पहिरियों ॾेखारे चुकी आहियाँ। हिकिड़ो हीअ वारो ॾिसो था, हीअ कटिंग मां हिन पंच सां हिन मशीन सां कई आहे। त हीअ बि हिकिड़ा टूल्स आहिनि ऐं हीअ हिकिड़ो बॉर्डर आहे, हीअ ॿियो नंढो हार्ट, ईअं इलाही सारा आहिनि। हीअ ट्री, स्टार, हीअ स्नोफ्लैक, हीअ बॉर्डर्स वारा आहिनि। ये हिकिड़े ॾींहं में न वरिता आहिनि मूं, एक दिन में नहीं लिए मैंने, इसमें से कुछ महंगे हैं कुछ सस्ते हैं, तो ये मैंने बहुत दिनों में जमा किए हैं। ये फ्लावर इसमें से कटिंग होता है, और उसके अलावा ये मेपल लीफ, ठीक है, एक ये फूल है, एक ये हार्ट है इसमें, ये छोटे छोटे मेरे पास बहुत सारे हैं। और ये सबसे छोटे पंचेस, ही ॾिसो इन सभिनी खां नंढा ही डिज़ाइन, ज़रूरत जे हिसाब सां कटिंग कबी, जॾहिं असांखे जंहिं शइ जी ज़रूरत हूंदी उन हिसाब सां असां उहो खणंदासीं। हीअ हिकिड़ो गुलनि वारो आहे, ऐं अञा ताईं मूं हिननि खे उन्हनि जी पैकिंग वारी थैलीअ में रखियो आहे, त मूंखे ईअं न वणंदो आहे त मुंहिंजी शयूं नेरियूं थी वञनि, ख़राबु थी वञनि। जो पैकिंग में थे वो पैकिंग में है अभी तक, तो मैं अपनी चीज़ें ख़राब नहीं करती कभी भी। हीअ ॾिसो बटरफ्लाई, त जॾहिं असां हिननि मां कटींदासीं त हीअ बटरफ्लाई हिन मां निकिरंदी। हुन खां अलावा हीअ जेको आहे हीअ लीव्स, होली लीव्स, हीअ घणो करे क्रिसमस वारे हिननि सां लॻंदा आहिनि डिज़ाइन सां। हीअ ॾाढो मुंहिंजो फेवरेट आहे तमामु, हिन सां। بٽڻ پنچ ٿيندو. هن تي بٽڻ ٺهيل آ، مان توهان کي هڪڙو ڪري ڏيکاريان. مون کي ايڏا اهي رنگين بٽڻ هنن جا پسند آهن جنهن جي حد ناهي ۽ ڪهڙي ڪاغذ کي قربان ڪيان. ٺيڪ آ، هڪڙو مان ٺاهي ٿي ڏيکاريان توهان کي، ڪوئي فالتو پيپر ڏسان. هي ڏسو، هاڻي مان هن مان هڪڙو پنچ ڪيان ٿي. هي ته مون وائيٽ سان ڪڍيو آهي ۽ جهڙي ڪلر سان اسان ڪٽينداسين اوڙي ڪلر جا اسان وٽ بٽڻ جمع ٿيندا. ته هي پنچز هڪڙا ڏاڍا مزي جا آهن ۽ هي ايڏا سارا آهن مون وٽ ته اهو اها ئي ڳالهه ته هڪڙي ڏينهن ۾ نه ورتا آهن، مختلف وقتن تي مون اهي جمع ڪيا آهن. سو هي اهڙي ٽائيپ جو سڄو مٽيريل توهان جيڪو آهي استعمال ڪري سگهو ٿا. يه ايسا نهين هي ڪه پهلي دن سي مين ني ڪارڊ بناني شروع ڪر ديي ميري پاس اتنا سامان آ گيا، نهين، يه مختلف وقتون مين يه دو تين اور ايڪ اور يه چار تو مين ني جو هي بارڊر آن لائن آرڊر ڪر ڪي منگوائي، ٺيڪ هي. اس ڪي علاوه باقي جو ميري پاس هين يه ڀي مين ني الڳ الڳ وقتون پي مين جاتي رهتي هون، چيزين ديکتي رهتي هون، جو مجهي اڇا لگا، جو ميري پهنچ مين ٿا وو مين ني لي لي. تو اس طرح سي جب آپ ڪنٽينيو ڪام ڪرين اور ڪيونڪه ميرا تو جو ڀي مٽيريل هي ضايع نهين هوتا، مين اس ڪو اس سي پيسي ڪماتي هون، دل خوش ڪرتي هون اپنا، ميرا ڪجهه ڀي اس مين ضايع نهين هوتا. تو دکاني ڪا مقصد يهي ٿا ڪه آپ جب ڀي ايسا ڪام ڪرنا چاهين تو اس طرح ڪي چيزين آپ ڪو ضرور مل جاتي هين. تو آپ ڪوشش ڪرين. ڪيسي لگي هو ميري ويڊيو؟ آج صرف مٽيريل ڪا انٽروڊڪشن ٿا، نيڪسٽ اس ڪا جو ڀي پارٽ هوگا يه پارٽ 1 ٿا آج، ٺيڪ هي. نيڪسٽ جو ڀي پارٽ هوگا تو اس مين مين ڪارڊز بنانا سکانا شروع ڪرون گي. تو انشاء الله يه سلسله آپ ڪو بهت پسند آئي گا اور آپ ڪي لئي بهت يوزفل هوگا. ته هي اڄ پهريون پارٽ هو هن وڊيو جو، هن سيريز جو، ڪارڊ ميڪنگ سيريز. ۽ ان ۾ مون صرف توهان کي مٽيريلز ڏيکاريا آهن ڪجهه، ۽ مون وٽ به دنيا جي هر شيء ڪونهي، ڪجهه شيون آهن، اڃا الائي ڪيترو جيڪو مٽيريل مارڪيٽ ۾ اويليبل آهي دنيا ڀر ۾. ته هي مون وٽ اوتريون شيون آهن جيتريون مون کي مارڪيٽ مان ملي سگهيون آهن يا جيڪي مان افورڊ ڪري سگهي آهيان. ٺيڪ آهي. سو انشاء الله توهان کي ڏاڍو مزو ايندو ۽ جيڪڏهن توهان کي هي وڊيو منهنجي پسند آئي هجي يا توهان کي شوق هجي، توهان جون گهر ۾ ڇوڪريون آهن، اگر توهان ٽيچرز آهيو اسٽوڊنٽ سان شيئر ڪري سگهو ٿيون، مدرز آهيو، آنٽي آهيو گهر جي، امان آهيو، پڦي آهيو، ماسي آهيو، توهان پنهنجي ٻارن سان، نياڻين سان، پٽن سان به شيئر ڪيو. هنر رڳو ڇوڪرين کي سکڻ جي لاء فرض ڪونهي، ڇوڪرين جي لاء به اوترو ئي فرض آهي. ٺيڪ آهي. ۽ اڇا ان کان علاوه مان ٻيون ڪينچيون کڻڻ وسري ويس. هي ڏسو، هي زگ زيگ ڪٽنگ واري ڪينچي آهي، هي به مارڪيٽ ۾ آساني سان اويليبل آهن. ڪٽنگ ڪنارن جي ڪٽنگ لاء ڊفرنٽ ڊزائنس. هن مهل مون وٽ هتي هڪڙي پئي آهي، ٻيو سيٽ مان کڻڻ وسري وئي آهيان، باڪس ۾ بند پيو آهي. ٺيڪ آهي، ته هي مختلف قسمن جون ڪينچيون به آهن ڪٽنگ جي لاء. سو اميد آهي توهان کي هي منهنجي اڄ جي وڊيو ضرور وڻي هوندي ۽ ضرور ڪمينٽ ڪجو، موٽ ڏجو مون کي، منهنجي هي محنت ضايع ته ڪونه ٿي جيڪا مون توهان سان هيڏو سارو ڳالهايو ۽ توهان کي سيکاريو ۽ سمجهايو. ٺيڪ آ، سو انشاء الله وري اسان ڪنهن ٻي ڪم جي وڊيو سان ضرور ملنداسين. هميشه چوندي آهيان پنهنجي ٻولي سان پيار ڪيو، پنهنجي ٽائيم جو صحيح استعمال ڪيو ۽ پنهنجو ڪم هميشه پيار سان ڪيو. پيار سان ڪيل ڪم جو رزلٽ بهترين هوندو آهي. پنهنجا ٺاهيل هي ڪجهه ڪارڊز مون توهان کي ڏيکاريا، اميد آهي ته توهان کي وڻيا هوندا. وري ڪنهن اهڙي ٻئي پروجيڪٽ سان، ڪنهن ٻي شيء سان، ڪنهن ٻئي وڊيو سان، ڪم جي ڳالهه سان، زندگي رهي ته ضرور ملاقات ٿيندي. تيستائين اجازت ڏيو. الله واهي.